नाज़रीन, सन जी सरकारी अस्पताल गुज़रियल 2 सालनि खां डॉक्टरनि जी खोट हुजण सबबि मरीज़नि जे लाइ बेलाभ बणियल आहे। अस्पताल में डॉक्टरनि जी खोट ख़िलाफ़ SUP तरफ़ां GM सैयद प्लेटफॉर्म खां एहतिजाजी रैली कढी अस्पताल जे मुख्य गेट आॾो धरणो हंयो वियो। उन ई हवाले सां असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर सागर सोलंकी। जी सागर। जी नाज़रीन, असां अॼु हिन वक़्तु मौजूदु आहियूं सन जी सरकारी अस्पताल में। ही सन जी सरकारी अस्पताल गुज़रियल 2 सालनि खां हिते जे रहवासियुनि ऐं आसपास जे ॻोठाणनि जे लाइ मुकमल तरह सां बेलाभ बणियल आहे। हिन सरकारी अस्पताल में जेके डॉक्टरनि जी खोट हुजण सबबि ही अस्पताल मंझंदि जो 2 वॻे खां बिल्कुलु बंदि हूंदी आहे। हिन अस्पताल खे ताला लॻल हूंदा आहिनि। एमरजेंसी में ईंदड़ हिते जेके इलाज सांगे जेके मरीज़ ईंदा आहिनि उन्हनि खे सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो। सन जी सरकारी अस्पताल में डॉक्टरनि ऐं दवाउनि जी खोट ख़िलाफ़ SUP तरफ़ां हिकु भरपूर एहतिजाजी तहरीक शुरू कई वई आहे। उन एहतिजाज तहरीक जे सिलसिले में SUP जे अॻवाननि तरफ़ां साईं GM सैयद प्लेटफॉर्म तां एहतिजाजी रैली कढी वञे थी, जेका सन शहर जे मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि गिटियुनि खां थींदी। हिन जेका सरकारी अस्पताल आहे उते गेट ते पहुचे थी। हिते टोकन हड़ताल कई वञे थी ऐं अॼु बि ही 3 ॾींहं बि सरापा एहतिजाज बणियल आहिनि। अचो त हिननि सां ॻाल्हि ॿोल कयूं था, हिननि जो छा चवणु आहे। सरकारी जेके इदारा आहिनि इहे मिल्कियत आवाम जी आहिनि। असां टैक्स अदा था कयूं, उन मोबाइल हुजे, चश्मो हुजे, हर शइ असां टैक्स उन मद में गवर्नमेंट जेका हूंदी आहे उहा असांखे सहूलियतूं फ़राहम कंदी आहे। उन सहूलियतुनि में जॾहिं 2 महीननि खां वठी बरसातूं पयूं आहिनि, डायरिया, ख़ासि करे मच्छर जो पाणी, किन्नू साओ जेको हले थो, उहो बीमारियुनि खे तमामु चमड़ीअ जूं बीमारियूं थियूं आहिनि, डायरिया थी या बीमारियुनि सभई बीमारियुनि मुंहुं कयो आहे। साहब डायरेक्टर साहब, सेक्रेटरी साहब ऐं ख़ासि करे जामशोरे साहब जेको असांजो जज साहब आहे उनखे चवनि ख़ुदा वारा असां के माण्हू आहियूं, असांजा बच्चा अन्न खपाइनि पिया। में सन शहर जंहिंमें न लाइट आहे, न पाणी जो सहूलियत आहे, न सिहत जो सहूलियत आहे। असां वटि हिते ज़ुल्म जी इंतिहा आहे। असां वटि जिते खूनी रोड आहे उते हादसा हर रोज़ु मामूर भरियल आहिनि। असां वटि 100 जे तइदाद में माण्हू हर रोज़ु एक्सपायर थियनि था। असांजी तहरीक जारी ऐं सारी आहे। जेसीं सन सरकारी अस्पताल में बुनियादी सहूलियतुनि जो मसइलो हल न थींदो, असां तहरीक जो दाइरो अञा बि वधाईंदासीं। डॉक्टर असां वटि कोन्हनि के, रत जूं टेस्टूं कोन थियूं थियनि, एक्सरे कोन था थियनि। हिते प्राइवेट ॾेखारण लाइ कंहिं वटि 5 रुपया कोन्हनि के। हींअर ही जेको तव्हां माहौल पैदा कयो आहे, हिन माहौल में माण्हू मूंखे ॿुधा त किॾां वञनि। असांजो मुतालबो आहे त सन में अस्पताल में डॉक्टर न आहिनि। डॉक्टर तव्हां खोट हिकिड़ी डॉक्टर आहे जेको सलेमान अब्बासी आहे, इहो नर्सिंग स्टाफ आहे। सुबुह ड्यूटी करे थो, 5 कलाक करे थो, 12 बजे अस्पताल बंदि थी थिए, अस्पताल में ताला लॻल, हिकिड़ो चौकीदार वेठो आहे, हिकिड़ो पटियाल वेठो आहे। अचो त चवंदा डॉक्टर आई कोन, दवा छाजी थींदियूं। असां इहो मुतालबो आहे हुकूमत गवर्नमेंट खे, महिरबानी करे असांखे डॉक्टर ॾिना वञनि। जी नाज़रीन, तव्हां एहतिजाज कंदड़नि जो ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणु आहे त ही CM सिंध सैयद मुराद अली शाह जो तक हुजण जे बावजूदि बि हिन सरकारी अस्पताल में इंसाननि जे लाइ का बि सहूलियत मौजूदु न आहे। हिननि मुतालबो कयो आहे त सन जी सरकारी अस्पताल खे 24 कलाक हलाए ऐं ग़रीबनि खे सिहत जूं सहूलियतूं फ़राहम कयूं वञनि।